अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब्बिश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़्दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सब जन को तुम्हें भी ये वीडियो देखने के पहले दरूद और सलाम पढ़ को ये वीडियो देखना शुरू करो। आज का 5 मिनट का मदरसा को अब चलता है सो मुहर्रम का महीना 29 तारीख़ के बारे में इंशाअल्लाह 10 हदीसा हती उसे मालूम कर लेने की कोशिश करेंगे। पहली बात इस्लामी तारीख़ के बारे में, हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम की आज़माइश के बारे में। तमाम अंबिया किराम अलैहिस्सलाम की तरह हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम को भी अल्लाह की रज़ा और खुशनुदी हासिल करने के लिए सख्त आज़माइशों से गुज़रना पड़ा। चुनाचे वालिदे मोहतरम की शफ़क़त और मोहब्बत से महरूम करने के लिए सौतेले भाइयों ने साजिश करके आपको अंधेरे कुएं में डाल दिया। फिर एक काफ़िले के ज़रिए अज़ीज़े मिस्र के हाथों बेच दिए गए। चंद साल ही गुज़रे थे कि अज़ीज़ मिस्र की बीवी की साजिश पर तकरीबन 9 साल जेल में रहना पड़ा। जब आपने इन तमाम मराहिल को सब्र और इस्तिक़ामत के साथ तय कर लिया तो अल्लाह ताला ने आपके अंदर हिल्म और वक़ार, अमानत और दियानत और इज़्ज़त और शराफ़त जैसी सिफ़त मुकम्मल तौर पर पैदा फरमा दी और आपकी इस सब्र और इस्तिक़ामत की बिना पर बिछड़े हुए भाइयों को मिला दिया। वालिदे मजीद की आँखों की रोशनी लौटा दी और आपको जेल खाने से निकालकर हुकूमत से भी सरफराज फरमाया। अल्लाह ताला इस तरह सब्र करने वाले मुखलिस बंदों को दीन और दुनिया की दौलत और इज़्ज़त अता फरमाते हैं। दोमा क़िस्सा अल्लाह की कुदरत के बारे में। दरख्तों के पत्तों के फ़वाइद। अल्लाह ताला ने हज़ारों क़िस्म के दरख्त पैदा फरमाए, झाड़ा जिन पर बेशुमार पत्ते होते हैं। उनके बहुत सारे फ़ायदे हैं। ये पत्ते हमारे लिए ताज़ा और सेहतमंद ऑक्सीजन बनाते हैं और जहरीली गैस अपने अंदर जज़ब करते रहते हैं। अगर अल्लाह ताला इन पत्तों में ये सलाहियत पैदा ना करते तो फ़िज़ा में तो हवा में जहरीली गैस फैल जाती, जिसकी नतीजे में इंसानों को बहुत सी बीमारियां लायक हो जाती और इंसानों का जीना मुश्किल हो जाता। अल्लाह ताला ने अपनी कुदरत से दरख्तों के इन पत्तों को बनाकर हम पर बहुत बड़ा एहसान किया है। वाकई वो अपने बंदों पर बड़ा मेहरबान है। 3वां क़िस्सा एक फ़र्ज़ के बारे में। फ़ैसला करना फ़र्ज़ किफ़ाया है। 2 फ़ारिक़ों के दरमियान शरीयत के मुताबिक फ़ैसला करना फ़र्ज़ किफ़ाया है। कुछ लोगों के शरीयत के मुताबिक सही फ़ैसला करने पर तमाम लोगों की तरफ से ये ज़िम्मेदारी ख़त्म हो जाती है। अगर शरीयत के मुताबिक कोई भी फ़ैसला करने वाला ना होगा तो तमाम लोग गुनहगार होंगे। अल-मौसूअतुल फ़िक़हिया 41/197 तौलैलतुल खुज़्ज़त के रेफ़रेंस में से फ़ैसला करना फ़र्ज़ कर को। 4वां क़िस्सा एक सुन्नत के बारे में। लुख़नत दूर करने के लिए दुआ। ज़बान में क़ुव्वत पैदा करने और लुख़नत को दूर करने के लिए इस दुआ को पढ़ना चाहिए।
یہ ہمیں روز ویڈیو سٹارٹنگ کے پہلے جو میں پڑھتی ہوں وہ دعا سورہ طٰہٰ میں کہے، رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی۔ اس کا ترجمہ آپ کو، اے میرے رب تو میرے سینہ کھول دے اور میرے کام کو آسان کر دے اور میری زبان کی گرہ کھول دے تاکہ لوگ میری بات سمجھ سکیں۔ سورہ طٰہٰ میں 25، 26، 27، 28 آیت میں سے دعا ہے۔ 5واں حصہ ایک اہم عمل کی فضیلت کے بارے میں، اللہ کی رحمت کا وعدہ۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جس آدمی میں 3 چیزیں ہوں گی اللہ تعالیٰ اس کو اپنی رحمت میں لے لیں گے۔ وہ 3 چیزیں کون سے گا تو، پہلا کمزوروں کے ساتھ نرمی کرنا، دوما والدین کے ساتھ مہربانی کرنا، تینواں غلاموں کا تو نوکروں کے ساتھ احسان کرنا۔ ترمذی 2494 زبیر بن عبداللہ رضی اللہ عنہ کے ریفرنس میں سے۔ 6واں حصہ ایک گناہ کے بارے میں، سب سے بدحال شخص کون کا تو، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، تم میں سب سے برا وہ شخص ہے جو کچھ لوگوں کے پاس جاتا ہے تو اس کی بات کا رخ اور ہوتا ہے، اور جب ان کے مقابل کے پاس آتا ہے تو دوسری قسم کی بات کرتا ہے۔ صحیح مسلم حدیث 6615 ابو ہریرہ رضی اللہ عنہ کے ریفرنس میں سے۔ 7واں حصہ دنیا کے بارے میں، صحابہ رضی اللہ عنہم کی دنیا سے بیزاری۔ حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ کچھ لوگوں کے پاس سے گزرے جن کے ہاتھوں میں بھنی ہوئی بکری تھی۔ ان لوگوں نے حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ کو کھانے کے لیے بلایا تو انہوں نے انکار کر دیا اور کہا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اس حال میں دنیا سے چلے گئے کہ جو کی روٹی بھی پیٹ بھر کر کبھی نہیں کھائی۔ صحیح بخاری حدیث 5414 کے ریفرنس میں سے۔ 8واں حصہ آخرت کے بارے میں، جہنم کا غصہ۔ قرآن میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں، جب جہنمی لوگ جہنم میں ڈالے جائیں گے تو اس کی خوفناک آواز سنیں گے اور وہ ایسی بھڑک رہی ہوگی کہ گویا غصے کے مارے پھٹ جائے گی۔ سورہ ملک 7واں 8واں آیت میں ہے سو حصہ جہنم کے غصے کے بارے میں۔ 9ویں بات طب نبوی سے علاج، بیماریوں سے محفوظ رہنے کا علاج۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم پینے والی چیزوں کو 3 سانس میں پیتے تھے اور فرماتے تھے، ایسا کرنے سے اطمینان ہو جاتا ہے، تکلیف اور بیماری سے حفاظت ہوتی ہے اور وہ چیز خوب ہضم ہوتی ہے۔ صحیح مسلم حدیث میں 5406 انس رضی اللہ عنہ کے ریفرنس میں سے۔ آخری 10واں حصہ قرآن کی نصیحت کے بارے میں، مال خرچ کرو جمع کر کے نہ رکھو۔ قرآن میں اللہ تعالیٰ فرماتے ہیں، اور جو لوگ سونا یا چاندی کو جمع کر کے رکھتے ہیں اور اس کو اللہ تعالیٰ کے راستے میں خرچ نہیں کرتے، ان کو ایک دردناک عذاب کی خوشخبری سنا دو۔ سورہ توبہ 4 آیت میں ہے سو، اللہ کے راستے میں مال خرچہ کرنا، جمع کر کو رکھنا نہیں کر کو۔ الحمدللہ آج کا 5 منٹ کا مدرسہ 9 محرم کے بارے میں بات کر لیے۔ انشاءاللہ کل 30 محرم کے بارے میں بات کریں گے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔